प्रेम के साथ सब झन के एक साथ यीशु सहाय। आज कर विषय लेवल जाहे प्रेरितों का काम 9 अध्याय 1 से 25 तक। विषय होलक साउल का हृदय परिवर्तन। विषय होलक साउल का हृदय परिवर्तन। साउल एक ऐसन व्यक्ति रहलक जेकर से कि सुसमाचार प्रचार करिया मन के चाहे तो यीशु मसीह के रीति रिवाज में चलैया मन के, यीशु मसीह में विश्वास कर कुम चलैया मन के वो धमकात रहे और कोई कोई के वो हत्यारा करत रहे। ईसान एक व्यक्ति साउल रहे और यही रकम प्रोसेस वो लेते हुए, चाहे तो केको धमकाते, केको हत्यारा करते हुए वो चलते चलते वो दमसेक नगर पहुँच गेलक। जब दमसेक नगर पहुँच गेलक और उसी टाइम में अचानक आकाश के ओर से एक चमत्कार ज्योति साउल के चैरो चगुर गिर गेलक और साथ में साउल माटी में गिर गेलक। जब माटी में गिर गेलक, एक शब्द सुन पाते, "हे साउल, हे साउल।" साउल जवाब देते, "हे प्रभु, के ना है की?" लेकिन यीशु मसीह के जवाब देते, जे व्यक्ति मन के निकी तोय सुसमाचार प्रचार करत हैं, उ सब के और मोर रीति रिवाज में चलत हैं और उस सब के तोय जे मन के तोय धमकाथिस और ताड़ना कराथिस, उ सब झन, उ सब के मोय यीशु मसीह है कौन। साउल के साथ में एक व्यक्ति रहलक, वो सुन पाते, लेकिन साउल के चेहरो दिखे एको झन व्यक्ति को दिख नहीं पाते। जब निकी वो चमत्कार ज्योति साउल के चेहरो दिगी से फिर से चल गया और उसी टाइम में साउल के साथ में जे व्यक्ति रहलक, वो झन साउल के उठालक। जब साउल के उठालक, उसी टाइम में साउल जब खड़ा हो गया, तब वो आँख से कुछ देख नहीं पाते। जब कुछ देख नहीं पाते आँख के से, सेखन ओकर साथ में जे झन रहलक, वो झने दमसेक नगर पहुँचा दिलक हाथ पकड़ को। जब हाथ पकड़ को दमसेक नगर पहुँचा दिलक और एक व्यक्ति के घर में साउल के रखलक और वो व्यक्ति के घर में साउल 3 दिन आँख देख नहीं पालक, 3 दिन खाना नहीं खलक और 3 दिन पानी नहीं पीलक। और उसी टाइम में यीशु मसीह दमसेक नगर में एक ओकर चेला रहलक जेकर नाम रहे अनानिया। वो अनानिया के दर्शन दिलक यीशु मसीह और कहलक, "हे अनानिया, दमसेक नगर में साउल एक व्यक्ति के घर में आहे और वहाँ तो जा। वो 3 दिन तक ले अपन आँख से देख नहीं पाते और 3 दिन खाना नहीं खाए और 3 दिन पानी भी नहीं पी है।" लेकिन अनानिया दर्शन में वो बात के सुनते साथे साथ यीशु मसीह के जवाब दिलक, "हे प्रभु, जे झन के बात कहा थी, वो व्यक्ति झन सुसमाचार प्रचार करिया मन के, यीशु मसीह के रीति रिवाज में चलैया मन के वो धमकाएला और हथियारा करेला। ये सब रिपोर्ट मैं पहले भी पा हूँ।" लेकिन यीशु मसीह कहा थे, तो तुरंत दमसेक नगर में जा और साउल के लागिन तो विनती कर। तब प्रभुए के दर्शन में पाय कुम अनानियाई सोचलक और उकर बात के मान कुम वो दमसेक नगर चल गेलक। और जब दमसेक नगर चल गेलक, तब उस परिवार के प्रवेश कर कुम अनानियाई यीशु मसीह के सुसमाचार वचन इस तरह से कहा थे, "हे भाई साउल, प्रभु अर्थात यीशु, जो उस रास्ते में जिसने तू आया तुझे दिखाई दिया था, उसी ने मुझे भेजा है कि तू फिर दृष्टि पाए और पवित्र आत्मा से परिपूर्ण हो जाए।" और तुरंत उसकी आँखों से झिलके से गिरे और वह देखने लगा और उठकर बपतिस्मा लिया। तो साउल जब निकी। अनन्या ये वचन के ओकर सिर में राखुम बोलल, साथे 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 वो आँख से नजर दिख पाथे सुंदर से और शक्ति पलक और सब कुछ खाए पिए कैर कुम वो सुंदर से वो शक्ति पलक। और सेकर लगिन यीशु मसीह के में ओकर मन के साउल परिवर्तन कर देलक। और साउल जब यीशु मसीह के हृदय के दे देलक और उसी टाइम में वो बड़े बड़े सुसमाचार प्रचार करे लगे शुरू कर देलक। जे जगह में निकी यीशु मसीह के सुसमाचार कोई भी प्रचार नहीं कर रहा है, उसन जगह में साउल अपन महिमा के, यीशु मसीह के महिमा के प्रचार करे लगिन साउल आराम कर देला। तो देखा, आज हमनी मन गलातिया 5 अध्याय 20 और 21 में लिखा है, हमनी मन संसार के रीति रिवाज में जितने जकड़ल होबई, लेकिन यीशु मसीह हमनी के एक दिन हमनी के मन के परिवर्तन कर देवी। और मन के जब चाहे तो हृदय के परिवर्तन कर दी, हमनी मन एक दिन साउल के तरह हमनी मन यीशु मसीह के सुसमाचार के प्रचार करे कोई, यीशु मसीह के महिमा करे कोई और यीशु मसीह के साथ में हमनी मन चाले लुगिया हुई। तो आवा, हमनी मन साउल के रकम मान के परिवर्तन कर कुम यीशु मसीह का सुसमाचार के प्रचार करे के लगिन कोशिश करबोई। प्रेम के साथ सदरी बाइबल चैनल से विदा लेते हुए सब कोई के एक साथ यीशु सहाय।